है अरे आइयो निमके भात रे, दाल उल नहीं बनल छे घर में की रे? सपना अपना उठल छु की दाल छै, सब्जी छै, नहीं घर में कोई टका छै, नहीं कल नहीं कल आबल जाइ छै, खोजै छु दाल सब्जी। अच्छा अच्छा ठीक छै, ज्यादा रामायण नहीं सुना हमरा, हम आबै छी केकरो कन से सब्जी मांग के। तो सब्जी मांगी चोंगी खा लो, बच्चा की खेते छुच्छे? अरे देवी जी, बच्चा यार खा के कहाँ जेते हैं? ज्यादे हमर दिमाग खराब नहीं कर, समझली? नहीं तो हमर दिमाग गरम भए तो 2-3 थाप घींच लेबो, बैठ के कानैत रहबी। मारिए मारी जितबो की और तोरा कोनो कम छै? बहुत तोहर जबान चल रहल छौ, समझली? चल एकरा पहले रख घर में। पप्पा। हाँ, अब तोरा की भलो? पप्पा मुझसे ना पैसा मंगलखन। पैसा? हाँ पैसा। अरे मास्टर के कही है कि 2-3 महीना के इकट्ठे दे देते, समझली? क्या बारी कहलो ना मुना छून, कहलखन अगर पैसा नहीं देगा तो कल से पढ़ने मत आना। अच्छा अच्छा कोई बात नहीं छे, कोनो तू पढ़ के मिलिट्री में नहीं जेबी, छोड़ दही पढ़ाई, कोई जरूरी नहीं छे पढ़े के, घरे में बैठ के पढ़िए जे पढ़े के तो, समझली? चल जो बस्ता रख जाके घर। मम्मी खेलबे। मम्मी आयो निमते भा। बेटा की करिए, पप्पा ने जी कमावे ले और की जो खा ले। मम्मी तो परेशान कथी ले छ, हमरा निमक के भात खा ले छी। ठीक जो खा ले। ओतऽ बैठ के सोचे छी कोन चीज, चल जल्दी चावल लेके आ। बैठ के जना सोचे छे जना कोई मर गेल हुए। हाँ तू की देखै छी हैं? दाल के तरफ देखबो नहीं करबी, समझली? खो चुपचाप। लालच छै तोरा एहन के मर्द पे, बच्चा बगल में निमक भात खा रहल छै, अपनो दाल भात। तोरा एहन के कसाई दुनिया भर में नहीं छै। नहीं हुए थे, हमरा दुनिया से की मतलब छै? कसाई कसाईये रहबे हम, और कसाई बन जेबे। निमक भात खो कि कुछो खो, अपन पेट भरलै न। कने के लोग घर में कोई नहीं छो? हाँ की छो, की बात छे? तोरा घर वाला कहाँ गेल छन? कर्जा ले छन 15,000 रुपया। 1 साल के ब्याज जोड़ी के 25-30 हजार रुपया भए गेल हन। कहाँ छन बोलाबो ओकरा। कर्जा? हमरा कुछ पते नहीं छी, हम कर्जा ले छी। अच्छा तोरा पता नहीं छे, जब घर के सामान उठा के लग जेबहो ने तब पता चलत हम कि कर्जा ले ले छी। एठाम तक कही देबो 1 सप्ताह टाइम लै छियन, नहीं तो घरक सामान सब उठा के लग जेबहन। मम्मी अब केना की हेतै? नहीं तो तोरा बाप तोरा पता चलतो। हे यार, कते देरी से हम इंतजार कर ले, चल खेलबे बैठी। चल चल यार, हे, थोड़ा बुढ़ खाए में बाप लेट हो गेलै ना हमरा। चल चल चल। यह सब काम करे हो गेलै हे, जल्दी जल्दी यार। खेली ले नहीं अरे जाओ चल ना। नहीं तो कोई आदमी ए, को पकड़ी उकड़ी तो पुलिस। अरे पकड़, जल्दी पकड़। जल्दी जल्दी बैठ, देखते रहिए कोई आवे नहीं नहीं बतेबो करिए। जल्दी ताश निकाल। ए, अरे दुनिया में हमरा से बढ़ के कोई छै? कोई नहीं। ऐ, छै कोई? कोई नहीं। अरे दुनिया में कुछ हमरा से बढ़ के, गांव में भी हमर चले छै बिल्कुल, कोई हवा बयार भी नहीं हमरा बिना लगवा पारे छै। एकदम चुपचाप गांव में रहे छै सब कोई। हमरा से बढ़ के कोई छै? कोई। ऐ, छै जे? कोई नहीं छै हमरा से बढ़ के। अरे दुनिया में सिर्फ खाओ पियो, ऐश करो, ऐश करो और ऐश से बढ़कर कुछ नहीं है। ऐ? दुनिया में कुछ नहीं है। अरे लगता है जिंदा। साला दारू पी के लुढ़क गया। चल साले, 3 महीना जेल में रहेगा तो अकल ठिकाने आ जाएगी। मम्मी, मम्मी, पप्पा कहिया अयतै? की कहियो पप्पा का, 7 दिन भेल घर से निकललो, कहाँ छो नहीं छो तो नहीं तो पता नहीं। हे भगवान, पप्पा कहूँ के नहीं अयतै? ए चल, यहाँ घर के। कहाँ छौन घर वाला? 7 दिन का टाइम दिले रहियन, पैसा के व्यवस्था हेलन? भैया, पैसा हमरा पास कहाँ एलो छै? एक बाप 7 दिन से घर से बाहर कहाँ नहि छै। उ सब नहीं जानै छियै, 7 दिन का टाइम ले ले रहो, पैसा दो नहीं तो घर खाली करो। अरे घर से जो मेन मेन सामान निकाल और घर में ताला मारे के निकाल घर से। नहीं भैया, छोड़ दो रे, बेघर और हो टाइम जाएगा, दिलियो तोरा, बहुत अब बच्चा अब ने टाइम देबो। अरे अरे तो सामान निकाल घर से। ए, अंकल छोड़ी तो बस का बस कम गिरी सामान छै। चल हट, जल्दी देखिया, ताला मार घर में। बर्दाश्त नहीं रे, सामान निकाल जल्दी। चल हमरा से तो सब छोड़ आवे, मैं नहीं जाना चाहिए। एकरा घर से बाहर निकाल और घर में ताला मार। अले ताला चाबी, अले ताला मार घर में जल्दी। अरे रख यहाँ। चल निकल घर से बाहर। सब सामान उठा चल। नमस्कार दोस्तों, वीडियो आप लोग को कैसा लगा अपना सजेशन जरूर दें, क्योंकि वीडियो बहुत ही मेहनत से बना है। तो वीडियो अगर आप लोग को जरा सा भी अच्छा लगा हो तो वीडियो को एक लाइक करें। लाइक से हमें मोटिवेट मिलता है और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। और हाँ, इस वीडियो को अपने दोस्तों में जरूर शेयर करें। ठीक है, मिलते हैं अगले भाग में, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार।